किशन सिंह सरेदार रहे थे रे, किस्सा तमाम सुण्या होगा। हो, किस्सा तमाम सुण्या होगा। लाहौर जिले में छोटा सा एक बंगा गाम सुण्या होगा। किशन सिंह सरेदार रहे थे, किस्सा तमाम सुण्या होगा। हो, किस्सा तमाम सुण्या होगा। हे रे बाप अर दादा, बाप अर दादा, परदादा, देख बाप अर दादा, परदादा, दुख भरते भरते भरे गए। हाय आजादी, हाय आजादी, करते करते करे गए हो, करते करते करे गए। और करके न प्रचार देश में, फिरते फिरते फिरे गए। नाम ना भूले आजादी का, मरते मरते मरे गए। हो, मरते मरते मरे गए। हो बाप मरा ते बेटा हो गया, बाप मरा ते बेटा हो गया। अरे बाप मरा ते बेटा हो गया रे, जिनका नाम सुना होगा। हाँ, किशन सिंह सरदार रहे थे, किस्सा तमाम सुण्या होगा। हो, किस्सा तमाम सुण्या होगा। ओ भाई। बहुत अच्छे मास्टर जी। कहने लगा सज्जनों कि इस जज्बे और शहादत का हम क्या करें दोस्तों, कि इस जज्बे और शहादत का हम क्या करें दोस्तों, जब हथेली पर ये सर ले लिया है और अब कत्ल होने से क्या डरना, कि अब कत्ल होने से क्या डरना, जब कातिलों के मोहल्ले में घर ले। सुनिएगा दूसरी बात में क्या बताया। और हिंदुस्तान आजाद करण में रे, हिंदुस्तान आजाद करण में उनका अंदाज न्यारा था। बहुत से बेटे पोते थे और कुटुम कबीला सारा था हो, कुटुम कबीला सारा था। और पढ़े लिखे तालीम जावते न्यू घर में ठीक गुजारा था। भगत सिंह ने जन्म लिया जब बाप जेल में जा रहा था हो, बाप जेल में जा रहा था। वो सिंगनी ने एक शेर जण्या से, सिंगनी ने एक शेर जण्या से। और सिंगनी ने एक शेर जण्या से रे, सिंगाणा सुण्या होगा। किशन सिंह सरदार रहे थे, किस्सा तमाम सुण्या होगा हो, किस्सा तमाम सुण्या होगा। सज्जनों, जब भगत सिंह की उम्र सिर्फ 6 साल की होती है और उस 6 साल के बच्चे के अंदर उस देशभक्ति की भावना जगी होती है। सज्जनों, सुनिएगा तीसरी बात में क्या बताया। और 6 साल का हुआ भगत सिंह, ध्यान दूसरा फिर गया। अंग्रेजों ने थप्पड़ मार्या, जोश गात में भर गया हो, जोश गात में भर गया। और पढ़ लिख के जद बीए कर ली रे, घर ने छोड़ कर गया। कर गया हो, नाम देश में कर गया। अरे असम बलि में घोड़ा मारा। असम बलि में घोड़ा मारा। अरे असम बलि में घोड़ा मारा, राजू सरेआम सुना होगा। किशन सिंह सरदार रहते, किस्सा तमाम सुना होगा, किस्सा तमाम सुना होगा। ओ भाई। सज्जनों, कुछ लोगों का मानना है कि जो हमारे देश के अंदर आजादी आई थी, वो गांधी जी की वजह से आई थी। बताया कि जन कितने झूले फांसी पर, कितनों ने गोलियां खाई थी, कि जन कितने झूले फांसी पर, कितनों ने गोलियां खाई थी। अरे क्यों झूठ बोलते हो साहब, आजादी चरखे से आई थी। बट ऐसा नहीं सज्जनों कि गांधी जी की वजह से आजादी आई, ऐसा नहीं। कहते हैं कि हिंद सागर प्रलय ना करती, अहिंसा का मान नहीं होता। कि हिंद सागर प्रलय ना करती, अहिंसा का मान नहीं होता। और अर्जुन गर कायर ना बनता, गीता का ज्ञान नहीं होता। और उस नेता और भगत सिंह का गर बलिदान नहीं होता। और जन कितने गांधी मर जाते, आजादी का सैगान नहीं होता। सुनिएगा चौथी बात में क्या कहने लगा। और भगत सिंह ने, भगत सिंह ने ऐसा करके, भगत सिंह ने ऐसा करके हला हुकूमत सारी, पकड़ा गया तै भै ना मान्या, जान लगी ना प्यारी हो, जान लगी ना प्यारी। और हंसते हंसते फांसी चूम्या, हुक्म होया सरकारी। प्रेम में भर के कथा सुना दी, सुनो सभी नर नारी। हो, सुनो सभी नर नारी। हो लख्मीचंद ब्राह्मण का चेला। लख्मीचंद ब्राह्मण का चेला। लख्मीचंद ब्राह्मण का चेला, न्यू मांगे राम सुण्या होगा। हाँ, किशन सिंह सरदार रहे थे, किस्सा तमाम सुना होगा, किस्सा तमाम सुना होगा। लाहौर जिले में छोटा सा एक बंगो गाम सुना होगा। किशन सिंह सरदार रहे थे, किस्सा तमाम सुना होगा। हो, किस्सा तमाम सुना।